नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आयज खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रवाहात 737.54 कोटी मूलभूत सौकर्याची हानी, सरकाराल्या समीक्षेत खुलासो. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात जाल्ल्या अतिवृष्टीन प्रवाह पीडित लोकांली मूलभूत सौकर्याची हानी सुमार 737.54 कोटीचे रस्ते पुला मेळ नुकसानीचा आकडो जिल्हाडळीतान कळयला. मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमगेल्या उत्तर कन्नड जिल्ह्याच्या दौऱ्यानंतर जिल्ह्याची अंदाज हानी प्रमाणे 202.65 किलोमीटर राज्य महामार्ग, 576.77 किलोमीटर जिल्ह्याचो मुख्य रस्तो, 627.45 ग्रामीण रस्तो, नगराभिवृद्धी व्याप्तीचो रस्तो 43.41 किलोमीटर रस्तो हानी जाला. हेजी पूर्ण हानी मेळ 387.80 कोटी इतलो जाता. तसेच राष्ट्रीय महामार्ग 95 कोटीचो नष्ट जाला. पंचायत राज इंजिनियरिंग खात्याच्या व्याप्तीत येवचे 59 पुला तेजी अंदाज हानी 10.37 कोटी इतले आसा. PWD खात्याचो 139.46 कोटी अंदाजाचो 247 पूल हानी जाला. 95 शाळा इमारत, 33 अंगणवाडी, 4 समुदाय भवन, 3 प्राथमिक आरोग्य केंद्र हानी जाला. हेजी सगळी मेळ 4.93 कोटी इतलो जाला. पिवच उदकाचो खर्च 5.54 कोटी. ल्हान उदकाच्या योजनेचो या प्रवाहान 53 कालवे, 160 बांदार मेळ 89.92 कोटी नष्ट जाला. हेस्कॉम खात्याचे 2046 विद्युत खांबे, 94 ट्रान्सफॉर्मर, 107 किलोमीटर विद्युत लाईन मेळ 4.49 कोटी हानी जाला. 8,984 घरात उदक बंद हानी जाला. 1,123.28 हेक्टर कृषी भूमी, 562.65 हेक्टर बागायत जमीन नष्ट जाला. 51 पाळीव जनावरां मेलात. 310 घरां संपूर्ण कोसळ्ळात. 348 घरां कोसळच्या मार्गार आसात. 816 घरां धाळेपण आसात. जिल्ह्यात डोंगर सुद्धा कोसळ्ळात. शिरशी 9, जोयडा 2, येल्लापूर 4 आणि सगळे मेळ 15 जाग्यार डोंगर कोसळ्ळात. हानी जाल्ल्या 8,984 प्रकरणांपैकी आतापर्यंत 1,027 घराक 39 लाख रुपयाचे तूर्त परिहार म्हणल्यार आयदनां, कपडे आणि गृहोपयोगी वस्तू देऊन परिहार वितरण केला. 7,957 प्रकरणांचो परिहार वितरण बाकी आसा. जिल्ह्यात प्रवाहान मृत्यू जाल्ल्या 6 कुटुंबाक प्रत्येकी 5 लाखां प्रमाणे 30 लाख रुपये प्रमाणे परिहार ताबडतोब मंजूर केला आसा. आतापर्यंत नष्ट जाल्ल्या प्रकृती विकोपाची समीक्षा करून कोणीच फलानुभवी चुकू नका अशें करून ताबडतोब परिहार वितरण करचो आणि जलावृत जाल्ल्या प्रदेशाच्या लोकांले नष्ट जाल्ले आवश्यक दाखले परत तयार करून दिवसाठी त्या ग्रामात शिबीर दवन परीक्षण करून सरकारातर्फेन करून दिवची व्यवस्था करतले अशें जिल्हाडळीता मार्फत कळयला. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार प्रवाह पीडित ग्रामात माजी मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या हेमगेली भेट. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या प्रवाह पीडित दौऱ्यावर आशिल्ले राज्याचे माजी मुख्यमंत्री विरोधक पक्ष नायक श्री सिद्धरामय्या हेमी आज कारवार काळी न्हंयच्या प्रवाह पीडित प्रदेशाक भेट दिवन कद्रा आणि मल्लापूर ग्रामात अतिवृष्टीन हानी जाल्ल्या स्थळाचे परीक्षण केले. काळी न्हंयक आड बांदिल्ले कद्रा जलाशय पळयले. नंतर प्रसारमाध्यमांकडे उलयतना तेमी म्हणले, अति पावस पडल्यानंतर प्रवाह जाता हे खबर असून सुद्धा KPC अधिकाऱ्याल्या निर्लक्षपणान ही नुकसान जाला. आता वर्साक अशी जर घटना घडतेर आसा तर या प्रवाहान घरदार वचून संत्रस्त जाल्ल्या कुटुंबाक स्थलांतर करचो होच एक शाश्वत परिहार आसा. या शाश्वत परिहारासाठी राज्य सरकाराचेर दबाव हाडतले. काँग्रेस पक्षातर्फेन कितलो परिहार दिवं जाता तितलो परिहार दितात आणि राज्यात जर काँग्रेस पक्ष येयल्यार जिल्ह्याच्या या प्रवाह पीडित कुटुंबाक शाश्वत परिहार दिवू शकतले अशें तेणी म्हणले. कैगा आणि KPCच्या अधिकाऱ्याकडे चर्चा करून जास्तीत जास्त परिहार दिवचे बद्दल सूचना दिल्ल्या आसात अशें तेमी म्हणले. प्रवाह पीडित स्थळ आणि प्रवाह पीडित कुटुंबाक परिहार दिवूक आणि इतर अभिवृद्धी बाबतीत निर्लक्ष केल्यार पुढल्या विधानसभा अधिवेशनात राज्य सरकाराक धारेर धरतले अशें विपक्ष नायक हेमी सांगले. जिल्ह्यात जाल्ल्या प्रवाह पीडित भिकरतेची जाणीव माजी मंत्री श्री RV देशपांडे आणि माजी शासक श्री सतीश सैल हेमी कद्रा जलाशयांतल्यान अति उदक सोडिल्ल्यानच हो परिणाम जालो हेजे बद्दल सगळी माहिती श्री सिद्धरामय्या हेमकां पटोवन दिली. कद्रा आणि मल्लापूर प्रदेशाक सिद्धरामय्या हेमी भेट दिवन प्रवाह पीडित प्रदेश पळोवन कद्रा मल्लापूर ग्रामाच्या प्रवाह पीडिताले समस्या समजून गेली आणि तेमगेले अहवाल स्वीकारून
सूक्त परिहाराबद्दल सरकारला लक्ष वेधतले असं भरोसा दिलो. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಹೀಗೆ ಆದ್ರೆ ನಾವು ಮಾಡೋದಾದ್ರೂ ಏನ್ ಸರ್ ನೀವೇ ಹೇಳಿ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಬರ್ತದ. ಈಗ ಆಚೆ ವರ್ಷ ಬಂದಿದ್ದು ಹೋದ ವರ್ಷ ಅಷ್ಟಿಲ್ಲ, ಈ ವರ್ಷ ಮತ್ತೆ ನೀರಷ್ಟು ಫುಲ್ ಹಾಕಿ ರಾತ್ರಿ ನಮ್ಮ ಕೆಪಿಸಿ ತಗೊಂಡೋದ್ರು ಬಂದಿತ್ತು ಸರ್. ಆಮೇಲೆ 20ರಲ್ಲಿ ಇಲ್ಲ, ಈಗ 21ರಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಬಂತು. 18 ಬಂದಿತ್ತು, 18 ಬಂತು. ಹೀಗೆ ಆದ್ರೆ ಸರ್ ನಾವು ಬಡವರು ಏನ್ ಮಾಡೋದು ಸರ್ ನೀವೇ ಹೇಳಿ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಹೀಗೆ ಸಾಮಾನು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ರೆ ಪಾತ್ರೆ ಒಂದು ಉಳಿತು, ಬಟ್ಟೆ ಇಲ್ಲ, ಮನೆ ವಸ್ತು ಹೋಯ್ತು, ಬಟ್ಟೆ ಎಲ್ಲ ಕೊಳೆತು ಹೋಯ್ತು, ಮಕ್ಳು ಬುಕ್ ಎಲ್ಲ ಕೊಳೆತು ಹೋಯ್ತು. ಹೀಗೆಲ್ಲ ಆದ್ರೆ ಪಾತ್ರೆ ಒಂದು ಉಳಿತು, ಅದನ್ನು ತೊಳ್ಕೊಂತ ಇದ್ದೀವಿ. ನಾವು ಮಾಡೋದಾದ್ರೆ ಏನು, ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಈಗ ನೀರು ಬಿಡದೆ ಈಗ ಮಾಡ್ಬೇಕು. 2019ರಲ್ಲಿ ಪರಿಹಾರ ಅಂತ ಅದು ನಮ್ಗೆ ಹೇಳಿ ಗೊತ್ತಾಗೋದಿಲ್ಲ ಸರ್. ಮನೆ ವಸ್ತು ಹೋಯ್ತು, ಅದು ಹೋಯ್ತು, ಏನಂತೂ ಏನಿಲ್ಲ. ಮನೆ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಜಮೀನ್ ಇದೆ ಸರ್, ಅವ್ರಿಗೆ 5 ಲಕ್ಷ ಬಂದಿದೆ ಸರ್. ಮತ್ತೆ ಅದು 10,000 ಸರ್ ಮನೆ ಕ್ಲೀನ್ ಅವ್ರಿಗೆ ಏನಾಗಿದೆ ಸರ್, ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಸರ್. 5 ಲಕ್ಷ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಇನ್ನು ತನಕ ಅವ್ರಿಗೆ ಬಂದ್ ಮುಟ್ಟಿಲ್ಲ ಸರ್. ಮನೆ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ವಾಪಸ್ ಹೋಯ್ತು. ಬಟ್ಟೆ ತೆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗುದಿಲ್ಲ, ಏನೇನು ಮಕ್ಕಳು ಎಲ್ಲ ತಿರುಗಾಡಲಿಕ್ಕೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಹೋಗ್ತಾರೆ. ಮತ್ತೆ ನಾನು ಒಬ್ಬರೇ ಉಂಟಿ ಮಾಡಲಿ, ದೊಡ್ಡ ಚಿಕ್ಕಪ್ಪ ನಾನು. ಶಾಶ್ವತ ಪರಿಹಾರ ಒಂದು ಕೊಡಿ ನಮ್ಗೆ. ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗುದಿಲ್ಲ, ವರ್ಷ ವರ್ಷ ಇದು ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಆಗುದಿಲ್ಲ ಸರ್ ನಮ್ಗೆ. ಏನ್ ಶಾಶ್ವತ ಪರಿಹಾರ ಏನು? ಹೊಟ್ಟೆ ಪಾಡ್ ನೋಡುದ ಸರ್, ನಾವು ಮನೆ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡುದು ಸರ್, ಅಂಗಡಿ ಶಾಶ್ವತ ಪರಿಹಾರ ಬೇಕು ಸರ್, ಇಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗುದಿಲ್ಲ. ಪಂಚಾಯತಿಲಿ ಆದಷ್ಟು ನಮಗೆ ಜನಗಳಿಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡಿಸ್ಬೇಕು ಸರ್. ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ತಾ ಸರಿಯಮ್ಮ, ಏನ್ ತೊಂದರೆ ಆಗಿದೆ? ತೊಂದರೆ ಏನಾಗಿದೆ ಅಂದ್ರೆ ಈ ಫ್ಲಡ್ ಅಲ್ಲಿ ಏನಾಗಿದೆ ಅಲ್ಲ, ಅವರು ಮುಂಜಾಗ್ರತೆ ಕ್ರಮವಾಗಿ ಏನ್ ಫೆಸಿಲಿಟಿ ಕೊಡ್ಬೇಕಾಯ್ತು ಅದು ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ, ಅದನ್ನ ಬಹಳಷ್ಟು ನಷ್ಟ ಆಗಿದೆ ಜನಗಳಿಗೆ. ಸೊ ಆದಷ್ಟು ಸ್ಥಳಾಂತರಿಸಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಇದು ಬಹಳಷ್ಟು ಪರ್ಮನೆಂಟ್ ಸೊಲ್ಯೂಷನ್. ಕೆಪಿಸಿ ಇಂದ ಫಸ್ಟ್ ಏನು ನಮ್ಗೆ ಇನ್ಫಾರ್ಮೇಶನ್ ಇಲ್ಲ, ನೀರು ಬಿಡ್ತೇವೆ ಸರ್. ಇವಾಗ 3 ವರ್ಷ ಆಯ್ತು ಸರ್, 3 ವರ್ಷ ಸತತ ಹೀಗೇನೆ ಇದು ಫ್ಲಡ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಆದ್ರೆ ಏನು ಸ್ಟೆಪ್ ತಗೊಳ್ತಾ ಇಲ್ಲ. 2019 ಇಂದ 21 ತನಕ ಇದೇ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಸರ್. 20ರಲ್ಲೂ ಆಗಿತ್ತಾ? ಹೌದು, 20ರಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಆಗಿತ್ತು, ಈ ವರ್ಷ ಟೋಟಲಿ ಫುಲ್ ಡ್ಯಾಮೇಜ್ ಮಾಡಿಬಿಟ್ಟಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಹೋಗುವಲ್ಲ ಅಲ್ಲ ಇದು. अधिकाऱ्याला बेजबाबदारीपणानंच हो परत प्रभाव जाता असो सरकाराचेर तेमी आरोप केलो. नूतन मुख्यमंत्री बसवराज बोम्माई हेमी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या प्रभाव पीडित ग्रामाच्या भेटे दौऱ्यार येईल तेन्ना अंकोलापर्यंत येवन कारवार येयले ना. कारवार येवन हानी जाल्ली पळयल्यार कदाचित शाश्वत परिहार तरी मेळटशिलो असो तेमी खंत व्यक्त केलो आनी सरकाराचेर तोमणो मारलो.